संगवारी हो, भोजली हो, जोहार लेव। संगवारी हो, आज मैं एकदम अलग चीज प्रस्तुत करत हों। अब तक जौन देखे हो मोर चैनल म, ओकर से अलग हट के मोर एक किताब हे, लंदफंदिया। ये हास्य व्यंग्य संग्रह ये। ये संग्रह म के एक ठक हास्य व्यंग आप ला मैं सुनाहूं। बीच म झन छोड़हू या अभी ले झन छोड़हू, बाद म पछताहू, दूसर मन बोलही ता। पूरा सुनहू, एला सुनव, अउ एकर मजा ला लो। मैं अपन पहला हास्य व्यंग लंदफंदिया संग्रह से आपके सामने पढ़ते हुए प्रस्तुत करत हों। लेव, सुनव। एकर नाम हे आज बने दिखत हस सर। तो लेव सुनो। ओ दिन बोचकहा जुनहा पैंट के ऊपर नावा कमीज ला पहिर के स्कूल गेंव, त एक झन मयारुक मैडम ह कथे, "आज बने दिखत हस सर।" सुन के बक खा गेंव मैं ह। अइसे लागिस सपना देखत हों। मोर कान म झुनझुना बाजे लगिस, मन म मयूर नाचे लगिस, दिमाग म अतर महमहा गे, मुंह म मंदरस घोरा गे, अउ मोर हिरदे के बलफ हर बड़ाई के बैटरी ल पा के बुक बुक बरे लगिस। ये का होगे? मोर जिनगी म पहली घांव कोनो मोर सुघरई के तारीफ करिस हे। इही तारीफ ला सुने बर मैं ह जिनगी म अइसे तलफत रहेंव, जइसे परमात्मा ला पाए बर आत्मा ह तलफथे। जीव जुड़ा गे। जानो मानो जनम जनम के पियासा ला उमर के पछलती म कोनो पानी पिया दिस। मोर खुशी के ठिकाना नइ रहिस संगी हो। छिन भर म मेंह बोइर ले बंगाला हो गेंव। पहिली अमचूर रहेंव, अब गेदराय आमा हो गेंव। फेर थोरिक बेरा में मेंह गुनेंव, मैडम ह बोलिस हे, "आज बने दिखत हस सर।" माने आन दिन मैं ह गिनहा दिखथंव का? हहो, ओइसनेच होही भई, साधारण दिन म मैं ह भकाड़ू राम लागत होहूं। अउ कभू कभार नावा ओढ़ना पहिर लेत होहूं, नावा कपड़ा, त थोरिक जुगुर जागर दिखे जात होहूं। तभे तो आज तक मोला ये कहोइया कोनो नारी जात नइ मिलिस कि तेंह बने दिखथस। बने दिखत हस अउ बने दिखथस, एमा फरक हे जी। बने दिखत हस माने आज भर कइसे कइसे बने दिख गे हस, अउ बने दिखथस माने सदा दिन के खूबसूरत हस। मोर अइसन तारीफ एकर पहिली कोनो आज तक नइ करे रहिस हे गौ ईमान। तेकर सेती मेंह हीनता के शिकार हो गेंव जी। विद्वान मन कथे, मरद जात के तरक्की के पाछू म जरूर कोनो नारी के हाथ होथे। ये बात ला तो मैं नइ जानव भाई, फेर अतका जानथंव कि मोर हीनता के पाछू म जरूर नारीच मन के हाथ हे। अदि एको झन नारी हा जिनगी म मोला कहि दे रहितिस कि तैं बने दिखत हस, तब ओकर भला काय बिगड़ जातिस? अउ मेंह काबर हीनता के शिकार होतेंव? अरे भुलियार तो देतिस मोर मन ला। फेर ले का होइस? नौजवानी म कोनो मोर तारीफ नइ करिस त नइ करिस। फेर अब खसलती म तो मैडम बपरी ह कहि दिस, "आज बने दिखत हस सर।" अतके म मोला अइसे लागिस, जानो मानो करहइया के जरत साग म कोनो पानी डार दिस। अतके म मोला अइसे लागिस कि हवाई झूला म झूले बर लुलवात लइका ला, अउ नहीं त रईचूली झूले बर तो मिलगे। मन हर गदके लागिस। वाह रे मन, तोला पेट भरे बर दार चउर नइ चाही, मीठ मीठ बोली चाही। आज बने दिखत हस सर। आहा, कान म जानो मानो ददरिया गा दिस। मैं उछाह ले भर गेंव, मोर हिरदय म लहरा उठे लगिस। मैडम ह ये लहरा म तारीफ के डोंगा ल तो उतार दिस, फेर ओकर खेवनहार घलो कोनो मिल जातिस। मैडम हर मोर हिरदय के बुझाए दिया म तेल तो डार दिस, अभी ओमा कोनो बाती बरोइया घलो मिल जातिस, त मोर जिनगी सुधर जातिस जी। का केहेव? मोर बाई, मोर धरम पटनी, वो ह ये सब काम ल करही। संगवारी हो, ठौका मैं ह मन के लाड़ू ल खात रहेंव, तभे तुमन कोन कंकर गोटी ल बीच म लान देव जी? डाढ़ा टूट गे ददा रे। ओह अइसन करतिस त काबर? ओह तो लुगरा गहना लेना होथे, तभो ले अतको नइ कहय कि आज बने दिखत हस जोड़ी, भलुक कथे, कंगला असन दिखत हस, कोन जनी लेहे सकबे के नइ सकबे। मैं कभू कभार नावा कुर्ता पहिरथों, अउ ओला पूछ पारथों कि कइसे दिखत हंव वो मोर जोड़ी, बने फभे हों ना, अइसे कके। तब वो ह कथे, बने दिखत हस, उही कोलिहा असन, जउन हर धोबी के रंग वाले डराम म कूद के रंग गए रहिसे। लेव बताव भला, एह तारीफ के कोन परकार ए भई? खैर, टारो ओला, अपन नारी परानी के जादा चारी निंदा नइ करना चाही। तेकर सेती छोड़ो ओकर गोठ ला। फेर काला बतांव, मोला तो मैडमे के गोठ ह घेरी बेरी सुरता आवत हे। मैडम ह पराथना के पाछू गुरुजी कुरिया म मोर तारीफ करिस। तहाँ ले मैं ह पढ़ाए बर किलास म गेंव। त पढ़ाए म मोर मन ह रमते नइ रहय संगवारी हो। कान म फकत एके सुर ह बाजत रहे, आज बने दिखत हस सर। मैं ह पढ़ात पढ़ात लइका मन के आँखेच आँखी ला देखत रहेंव के ओमन मोर सुघरई ला देखत हें के नहीं, अइसे कहिके। फेर कहाँ पाबे? कोनो रोगही रोगहा मन के आँखी म मोर तारीफ थोरको तो दिखतिस। भइगे, मुहूं ल फार फार के जम्मो जम्हावत रहंय। स्कूल के छुट्टी होइस, तहाँ साग सालन लेहे बर बजार गेंव। सोचेंव, इहाँ मोर जलवा देखोइया जरूर मिलही। फेर उहँचो कोनो मोर डहर ल नइ देखिन जी। हाँ, एक ठन गोल्लर ह जरूर हुमेले असन करिस। तब मैं ह थोरिक अटिया अटिया के तनेल तनेल के रेंगे लागेंव। तब सब झन मोला अइसे देखे लागिन, जानो मानो कोनो गम्मत के जोकड़ चले जात हे। कदरदानी के कमी हे दुनिया म जी। का कहिबे, ककरो बढ़ती ल कोनो नइ देख सकय, कोनो नइ देखय। सरी संसार ह जलन कुकड़ा हे। रतिहा कुन मोर आँखी ले नींद ह अइसे उड़ा गए रहय, जइसे मोर घर गोसइन के दिल ले परेम ह उड़ा जाए रथे। ओ धान धुसरी ह फांय फांय फसार फसार सुतत रहय। अउ मैं हा डेरी जेवनी, डेरी जेवनी कलथी मारत रहंव। मैडम, ये का कर डारे चंडालीन? मोर मन के मरे मछरी ला काबर जिया देहे? अब कोन तरिया म तउराहूं ओला मैं हर? मोर मन के सेटराहा, पंचुटहा, अम्मट मही मा काबर तैं लेवना ला तउरा देहे? मन मोर उबुक चुबुक होवत हे वो। जठना म ढलगे ढलगे अधरतिया पहागे। मैं सोचे लगेंव, मैं ह बने दिखत रहेंव, तब मैडमे भर ह काबर मोर तारीफ करिस, अउ कोनो मन काबर नइ करिन? का कमी रहिगे मोर म? घात बेरा ले गुनत गुनत पहाती रात म मैं हर ए बात ल सोच पाएंव के मैं नावा अंगरखा ला, माने नावा कमीज ला, जुनहा बोचकहा पैंट संग पहिरे रहेंव, तेकरे सेती मोर खपसूरती ह आधा अधूरा रहिगे। अउ तेकरे सेती मोर ये सुंदरई कोती काखरो नजर नइ परिस। अब संपूरन खपसूरती ल पाए खातिर बर मोला एक ठन टाइट जींस निते ट्राउजर बिसाए बर परही। कालीच बजार जाहूं, नावा पैंट बिसाहूं, तहां झकास। अतका ला सोचेंव संगी हो, तहां ले मोला नींद ह झप ले पर गे। तहां सपना देखेंव, मोर सुवारी, मोर घर गोसइन कहत रहे, "आज बने दिखत हस यार।"